एंटरटेनमेंट कंचन राज हाजीपुर वैशाली। जिंदगी भर हम के काहे दिलु साजा तोहरा त मिला तावे दोसर से माजा तोहरा त मिला तावे दोसर से माजा। जिंदगी भर हम के काहे दिलु साजा तोहरा त मिला तावे दोसर से माजा। जी के अब हम का करी दे दे जहर पी के मारी। जी के अब हम का करी दे दे जहर पी के मारी। हाथ रब से तमांगल बा दिल चीर हाँ चीर दिल चीर के देखली हजान भीतर फोटो तोर टांगल बा। दिल चीर के तू देखली हजान भीतर फोटो तोर टांगल बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। रखले बानी बैठल तोहर खटिया याद सतावे तोहर आधी आधी रतिया। हाँ बहिल रखले बानी बैठल तोहर खटिया याद सतावे तोहर आधी आधी रतिया। रहे झूठो ना प्यार कोइलू काहे इनकार रहे झूठो ना प्यार कोइलू काहे इनकार धइल पौआ के छागल बा। दिल चीर हाँ चीर दिल चीर के देखली हजान भीतर फोटो तोर टांगल बा। दिल चीर के तू देखली हजान भीतर फोटो तोर टांगल बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। दुल्हन बना के देखले रही सपना पीठ पीछे वार कैलू बहन के तू अपना। दुल्हन बना के देखले रही सपना पीठ पीछे वार कैलू बहन के तू अपना। राहुल राजा धानी संग अमित आशिक भइले तंग। राहुल राजा धानी संग अमित आशिक भइले तंग नाता हिया के मांगल बा। दिल चीर हाँ चीर दिल चीर के देखली हजान भीतर फोटो तोर टांगल बा। दिल चीर के देखली हजान भीतर फोटो तोर टांगल बा। स्टूडियो रोशनपुर सपहा।